जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, देख सकते हो, दे हमन आहेन धान डोली और संगवारी हो, आहेन हमन हा इति बर, देख सकते हो, मतलब आहन हमन दवा छिते बर। तो चलो अभी ना, ओ देखा गिर के निकल गे, कदे में नहीं। अरे, तो ये देखिए, तो इसमें पानी का संगवारी हो, तो वहाँ में जाते हैं। और ये दिखत है संगवारी हो, पार तेन है ना, हरे बांधा हरे हमारे गांव के, जो कि अभी पता नहीं कितना कन पानी भराथे, बहुत भराथे ओमे। तो ना, अभी हमन आहन ना दवा छिते बर, तो अभी पानी भरबो खेत स्प्रेयर में। वही दो दवा, ये है, वही दो। हाथ में पूरा कांटा च कांटा है। मेड़ मन के कांटा मन ह, हाँ, एकदम रंग ही संगवारी हो। ये देखो, कहाँ जाथस साहू? सोयाबीन देखे जाथस? ए, सोयाबीन देख के आत हवे, कितना चाहत हवे। ऊपर में ना संगवारी हो, दे मेरे ना भर्री ना सोयाबीन बोआए हवे। और एती बर पानी भरबो हमन ह। ये चीज जहाँ पेड़ मन है ना, ये दे डारा मन एकदम उराम उराम गे हवे। तो चलो, ये देखो हमर स्प्रेयर और एक गंजी। तो चलो संगवारी हो, पानी भर लेथे, मैं आप मन ला ना कदे में पानी भरत दिखात हवो। हमन ये धान हरे ना संगवारी हो, हमन हन बननाशक छिते बर धान डोली में। ये दे बन हवे ना थोड़ा थोड़ा, तेन है ना, धान मरही, फिर खातू वातू छितन, धान मस्त सुबलही। अभी छितत हन बननाशक, तेखर बाद नींदबो। एक घाव ना दवा छितथन, तब फिर डबल बार नींदथन। तो बिना पानी भरत हुए, चलो आप मन ला दिखा संगवारी हो। तो संगवारी हो, ये देखो पानी दिखात हन, ये डबरा के पानी ना भरहूँ स्प्रेयर में, ये दे। और ओना सोयाबीन बोआ है ना, देख के आत हूँ, देखना जिस है आप मन ला दिखाहूँ संगवारी। तो चलो मैं ना अभी पानी भर देता हूँ। पानी में संगवारी गिर जही मोबाइल, तो गड़बड़ हो जही। ये दे, तो चलो आप मन ना ब्लॉग में बने रहो संगवारी, पानी भरे बर मिलता आप मन ला। तो संगवारी हो, इतनी बार ना मैं पानी भरे हूँ दे, तो ना ये डालत हवे दवा स्प्रेयर में। ये देखो, एकदम गरू दिखे संगवारी हो, स्प्रेयर के एकदम अलकरहा चाहिए ना जी। अलकरहा चाहिए गरू भी। तो काय कर लेन बोल ना, एकदम आइसक्रीम आत हे। 12-14 किलो दिखे जी। चल बता, ए हरे चिक्को, चिक्को कथे तुम चिपको कथे? चिपको। चिपको। ऊपर स्प्रे करके। दवा डालत हेवे, छिटही। अपन दिखाऊं, पार, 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 पार। मैं छीट के देखूंगा एक बार। वही में बैठ जाऊँ ना, मैं यहाँ भूत है। चटक जाएगा। टोचन में निकाले लगी तो। कुछ भी से नहीं हो सके। यह टोचन में निकाले लगी। दवा डालत हवे, तहाने ने पानी भरे हवो, तहाने अउ ओमे डूम के रखो ना। पानी गंदा है जी, लेकिन मरी भी नहीं मरे बन मन ह गंदा वाले में। हाँ, बता ना, ये साफ पानी भरवाथा, मन सब साफ पानी डाल छीट के दवा ले बहुत करके। गंदा पानी ज्यादा छीट नहीं, लेकिन अभी बोर की सुविधा नहीं है ना, तो माड़े पानी छीट है नहीं। कैसे? बोले काबर नहीं ले बोल। ये एमएल हा भुला दी। पता चली, पता चली ज्यादा, ज्यादा डले नहीं त पूरा धान ह मर जी ना जी। और कम में, कम में सोरहा हो जाए। कम में सोरहा हो जी, हाँ, ताना, ताना नींदे के नहीं, कैसे, कैसे दवा छीटे कि तन गारी खाते हैं। आधा मरे रहिथे, अउ आधा नहीं मरे ना संगवारी, तन गारी देथे। मामन हम कैसे, कैसे दवा छीटे, आधा सोरहा, सोरहा सीधी के। बेचारा वीडियो के चक्कर में पूरा भी गारी खवा देथे ना जी। कैसे? ये देखो काका बचे, के ठन हो गई बतावा बसे? चौड़ा पत्ती भरे, बहुत बना लाने हो। अब बाद में चालू कर, काली जड़ तो दिन तो छीटे चालू हो गया। तो चलो, एला ना स्प्रेयर ला बोहाहूँ संगवारी हो, तब फिर मिलथों आप मन ला। तो संगवारी हो, देखो, दवा छीतत हवे। हाँ, और मैं ना एती बर पानी भर के रखे हवं संगवारी हो, जल्दी से छीट के आही ना, तन फट ले दो स्प्रेयर में, मतलब दवा ववा डाली, तन फिर फट फट होही, ठीक ना, भर के रखे हवं। और ये देखो, दवा छीतत हवे ना। एकदम गरीब हे संगवारी हो। अउ ना चिखला हवे थोड़ा थोड़ा, ज़्यादा नहीं हे। अउ वाले खेत में ना ज़्यादा चिखला हे, एमे ना दो ठो खेत हे, दोनों ना छीट के हम दूसरा डाहन अउ जाबो संगवारी हो, अपना छीटे के बाद। तो फाइनली ना आज काली छिटा जाही हमर खेत के दवा मन हा। तो चलो आप मन ह ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो, फिर मिलथों आप मन ला। तो संगवारी हो, हमन अभी जात हवन दूसरा डहान, ओ डहान हवे अभी ना, ए डहान के बांधे डहान के ना छीट के घर जात हन। अउ नहीं, घर नहीं जान गा, खेत जाबो। हमर घर से रद्दा देखो, अतना पानी चिखला हे अभी। बढ़िया से गाड़ी मोटर नहीं आता, कोई भी साइकिल आए हवे। अउ ना, ए मोला बोहारे संगवारी हो, गरू लगत हे। हे दे। खेत में बहुत हे। अउ थोड़ा रास्ता में रेंगत ना, तब बिना पानी के भाई, ये हा अभी हल्का हे। तो ना दे, बोल देथे, इसीलिए का पानी भर रखे, त खेत में दवा छीटथे ना, तो ये बहुत ही ज़्यादा गरू लगथे ना। तो एक कन बस बोहूँ, त ना ये लगे हूँ। ओकन वहाँ में के पूरा खेत तक लेगहूँ जी, बोहूँ के? यहाँ। उधर पहुँच जाते हैं क्या? कदे खेत में? चलना हो मेरा। नहीं दादा, हमें जाए लगे। तो फिर ना जात हन दूसरा खेत, पूरा खेत छीट लेबो ना संगवारी, तब जाबो घर, अभी ना नहीं जात हन। तो चलो ब्लॉग में बने रहो, है ना जी। तो संगवारी हो, हमन आगे खेत ले दवा छीट के, अउ आते साथे देखो लाडो, देख लाडो, देखा कहाँ लुका के सब। जय जोहार बोल तो, एकदम दिन के बाद आस ना वीडियो में। एमे कहथे। एमे कहथस? हाँ, ले चल बोल, तुम्हें देख के बोल तो। ओ जय जोहार कुछ डर पाला देख के। चल बोल ना। जय जोहार। जोर से, जोर से। जय जोहार। हाथ जोड़ के बांध देना। जय जोहार। मोला भी नहीं पता कहाँ हे ते। तू ही में रहीस हे। जय जोहार संगवारी हो, मैं यहाँ भाभी घर की दे दो। हाँ? नहीं कहिथे, आ, जल्दी जल्दी बोल। ए दे, भात खास हो, कैसे करथस भाई ते, हाँ? ए दे, एखर बुआ भी आ हेवे। ना वो? नहीं बोला सो? हाय, कैसे लड़की हे भाई? मन चलहीन हे। अउ ओला धरे देता बोलथे, एमे बोलहूँ कहिथे। खेत ले आना, भात बासी खाबो, भूख लगत हे त। ए दे। ओ देख, ए देख, ए देख। ऐसे नहीं बोला सो? नहीं बोलूँ किथे। दर्पण में मगन हे वहाँ। तो संगवारी हो, अभी होवत हे इति बर शाम के टाइम। ये देखो, और मैं इति बर जला हूँ आगी। और देखो, मैं खात हबो। आय हाँ, खाए के थे ना। भुट्टा, भुट्टा खाना, वहाँ दिन के लाइट सब हो ना, तो अभी भुंजी खावे हो, मस्त खात हो। और ना, जो मैं रागी बर के जात हूँ, तो बड़ा कड़ा है। अभी ना थोड़ा सा सब्जी बना के दिखा संगवारी हो। ये देखो, का हरे बताओ कमेंट में। ये हरे पिहरी, ये हरे आलू, ये हरे प्याज, मतलब पेरा वाले हरे। तो जिसने संगवारी हो, त महिला ना थोड़ा से गोलू गोले बना। एक नंबर लगत गजब का। एमे भुंजे त संगवारी हो, इति बर देखो बनत हवे पूरी सब्जी। आलू, आलू बनत हवे, इति बर बनात हव, भुंजे हो खाए। नंबर पापड़। ओए, ए ले, पापड़ दा भुंजे हो, खाबे आ। नहीं, एमे लेग जा। साग ह जर जाही। मैं भुंजे हूँ, ये वाली हरे है। एकदम खरखरात हे। दे। एमे दे। अरे। अरे। बिलाई आही अब। दे, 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 मोर पर देना था। के ठन दोगी? 3 पैकेट? हैं? 10 रुपया के। पाँच ठन। चलो। ज्यादा मत खा, सेहत के लिए खराब है। दोनों जन बस खाओ, गोलू आप जी। रख दे बेकार थे, मामन भी खाई नहीं। अभी वो देखो साग हो जाते, जल्दी निकलो। ये। देखो, बनहो रोटी, भात अउ साग, दूसरा ले सागो बनहो चुटचुटी आलू। तो चलो संगवारी हो, आज वीडियो ना इतने तक रखथन, मिलबो एक अच्छे वीडियो के साथ बाद में। तब तक। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर दो। तो चलो मिलबो, बाय बाय, राधे राधे संगवारी हो।